वइसे तो जम्मो घर म खाए पिए ल लेके अपन-अपन किस्सा राहय। ये कहानी म घलो कुछु वइसने हमन ल देखे बर मिलही। हाँ जी, हमन बात करे बर जावत हन सीमा के ससुराल के, जिहाँ के मन झाल तीखा खाना पसंद करथें, वो घलो अतका झाल कि जैसे पेट म आगी लग जावय। ओकर घर म ओकर सास माधुरी, ससुर रमेश, ओकर खसम पति अनिल अउ ओकर छोटे देवर रोहन राहें। सीमा किहिस, "मांजी, आज मोर पहिली रांधे काम रसोई हे, तेकर सेती आज मैं सबके पसंद के अलग-अलग भोजन बनाहूं।" माधुरी किहिस, "अरे सीमा बहू, ये तो अब्बड़ बहुत बने बात आय, फेर भोजन ल थोकिन झाल बनाबे।" सीमा ल अंदाजा नइ रिहिस कि झाल के मतलब ओ मन के घर म थोकिन नइ, अब्बड़ जादा झाल होथे, अतका कि आंखी ले आंसू टपक जावय। सीमा भोजन बनावत खुद से किहिस, "मांजी ह झाल बनाए बर किहे हे, मिर्चा ल बाढ़ा देथों।" जब सब्बो झन खाए बर बइठिन, सीमा ह भोजन परोसिस। जैसे ही सब्बो ह पहिली कौर मुंह म रखिन, ओ मन ल भोजन मीठा-मीठा लागिस। रमेश किहिस, "अरे बहू, भोजन म मिर्चा डारे हस कि नइ?" रोहन किहिस, "हाँ भाभी, अतका मीठा खाना हमन नइ खा सकन।" अनिल किहिस, "दाई, तू ह सीमा ल बने ढंग ले बताए घलो रेहेस कि नइ?" रमेश फेर किहिस, "सीमा बहू, अइसना लागत हे जइसे भोजन म सक्कर मिले होही।" सीमा चौंक के किहिस, "जी बाबूजी, पिताजी, मांजी ह जादा मिर्चा डारे बर किहे रिहिस, तेकर सेती मैं थोकिन झाल बनाए हवव।" रमेश किहिस, "अरे बहू, ये खाना तो झाल हेच नइ, मिर्चा के सवाद तक नइ आवत हे।" सीमा ह खुद भोजन चखिस, ओला तो भोजन अब्बड़ झाल लागिस। ओह तुरंते एक गिलास पानी पी डारिस। "बाबूजी, ये तो बहुत झाल हे।" माधुरी किहिस, "अरे बहू, मैं किहे रेहेंव न, इहाँ सब्बो झन अब्बड़ झाल खाथें। अब ले भोजन म अब्बड़ जादा मिर्चा डारबे।" सीमा किहिस, "फेर मांजी, मोला अतका झाल खाए के आदत नइ हे।" माधुरी किहिस, "फेर हमन ल हे।" फेर रोज-रोज सीमा ह सबके हिसाब से अब्बड़ झाल भोजन बनाए लागिस। पहिली कुछ दिन ओला अब्बड़ जरन होवत रिहिस, फेर धीरे-धीरे ओला घलो आदत हो गइस। मगर रोज अतका झाल खाए ले शरीर ऊपर खराब असर पड़ सकत रिहिस। एक दिन सीमा ह माधुरी ले किहिस, "मांजी, रोज अतका झाल खाए ले शरीर ह कई किसम के बीमारी के शिकार हो सकत हे।" माधुरी किहिस, "अरे बहू, हमन तो साल भर ले अइसने करत हन, हमन ल आज तक कुछु नइ होए हे। जादा झन सोच, जा भोजन बना।" मगर एक दिन वइसनेच होइस, रमेश के पेट म अचानक तेज पीरा दर्द चालू हो गइस। ओ मन ल अस्पताल ले जाए गइस। डॉक्टर ह पूछिस, "का आप मन जादा झाल भोजन खाथव?" सब्बो किहिन, "हाँ डॉक्टर साहेब, हमन ल झाल खाना पसंद हे।" डॉक्टर किहिस, "आप मन अब्बड़ लापरवाह हव। रोज अब्बड़ झाल खाए ले पेट म जरन होथे अउ आगू चल के पेट के कैंसर तक हो सकत हे। हाल फिलहाल म इनखर पेट म छोटे से फोड़ा होए हे, जउन ह जल्दी ठीक हो जाही।" ओ दिन के बाद सबके आंखी खुलिस कि सच्ची म अतका झाल भोजन नइ खाना चाही। माधुरी ह किहिस, "सीमा बहू, अब ले तू अपन पसंद अउ सवाद के हिसाब से भोजन बनाबे।" सीमा किहिस, "जी मांजी, अब मैं अइसन भोजन बनाहूं कि सब आंगी चाटत रह जाहीं। अउ हर दू दिन म दाल के खिचड़ी घलो बनाया करहूं, सेहत बर बने होथे।" अब सीमा के ससुराल म सब सीमा के हिसाब से चलत रिहिस अउ सीमा अब्बड़ खुश रिहिस। कोनो ह सच किहे हे, जब तक कोनो ऊपर बीतथे नइ, तब तक ओकर आंखी नइ खुलय।